से कुछ सवाल पूछी जवाब देबू। काहे ना पूछा। सुना के हो बोवे जीरा जवाइन के हो बोवे धनिया। के हो बोवे जीरा जवाइन के हो बोवे धनिया के हो बोवे ना अरे के हो बोवे ना उरदा में यारा हरिया के हो बोवे ना। का देवर बबुआ हाँ भौजी। कौनो कठिन सवाल तो ना पूछला। सुना ससुर बोमा जीरा जवाइन बसुर बोमा धनिया। ससुर बोमा जीरा जवाइन बसुर बोमा धनिया। मोर राजा बोवन मोर दुल्हा बोवन उरादा में यारा हरिया राजा बोवन। बड़ा अच्छा कहलू भौजी, जवाब तो देहलू, लेकिन और पूछा थी बताया। बोला बोला के हो जाला दिल्ली पटना के हो जाला झरिया। के हो जाला दिल्ली पटना के हो जाला झरिया के हो जाला ना अरे के हो जाला ना कलकत्ता वनो करिया के हो जाला ना। ससुर जाना दिल्ली पटना बसुर जाना झरिया। ससुर जाना दिल्ली पटना बसुर जाना झरिया। मोर दुल्हा जाना ना मोर राजा जाना ना कलकत्ता वनो करिया मोर राजा जाना ना। वाह भौजी, खूब जवाब पे जवाब देत हूँ, लेकिन और है सुना तो। के हो देला लाल चूड़ी के हो देला कंगना। के हो देला लाल चूड़ी के हो देला कंगना के हो देला ना अरे के हो देला ना तोहरे मांगी कैसे नूरावा के हो देला ना। ससुर देने लाल चूड़ी बसुर देने कंगना। ससुर देने लाल चूड़ी बसुर देने कंगना। मोर राजा देने ना मोर दुल्हा देने ना हमरे मांगे कैसे नूरा।